अस्सलाम वालेकुम हक़ मौजूद GSM जी लतीफ़ सुर सारंग जी फ़िक्र ऐं फ़लसफ़े ते ॻाल्हाईंदासीं। सारंग संस्कृत ॿोलीअ जो लफ़्ज़ आहे ऐं संस्कृत में सारंग जी माना आहे मोर जी ॿोली। उन खां अलावा सारंग हिकु राॻिणीअ जो नालो बि आहे। संपूर्ण राग जे क़िस्मनि मां हिकु क़िस्म आहे। सुर सारंग मेघ राग जे 8 पुटनि मां हिकु आहे। मल्हार वरी मेघ जे 5 ज़ालनि मां हिकु आहे। मेघ, मल्हार ऐं सारंग ॿोलीअ जे लिहाज़ खां हिक ई माना में इस्तेमालु थींदा आहिनि। टिनी खे बातरतीब ॻाइण सां आसमान में झुड़ लॻियो वञे ऐं मींहुं अचियो वसे। किन साहिबनि जो चवणु आहे त सारंग हिकु पखीअ जो नालो आहे जंहिंजे मिठनि ऐं दर्दीलनि आलापन सां ही सुर वरितो वियो आहे। ही राग शास्त्रनि में हिकु भलारो राग ॼाणायो वियो आहे। हिंदी जे मशहूरु डिक्शनरी शब्द सागर में सारंग जी माना मेघ, बादल ऐं खिवण पिणु ॼाणायल आहे। मौसीक़ीअ जे माहिरनि जो चवणु आहे त हिन राग जे ॻाइण सां मींहुं पिणु वसंदो आहे। शाह लतीफ़ जे रिसाले जो सुर सारंग मल्हार, मेघ ऐं सारंग तौरु सुञातो वेंदो आहे। हिन सुर में शाह साईं मींहं जे मुंद में कुदरत जे रंग ऐं रौनक जो बयानु कयो आहे। शाह साईं सुर सारंग में बरसात वारे मौसम जो जेको नक्शो चिटियो आहे उन जो ख़ुलासो कुझु हिन तरह आहे त शाह साईं चए थो त अल्लाह आगम कया आहिनि, पलुर जे पालोट सां पटनि पाह झलिया आहिनि ऐं गसनि मथे गाह थिया आहिनि। सांगिन में नओं साह पियो आहे छो त आब आगूंदरी जी वस थी आहे। आगम खे अहिड़ो रंग रूप नाहे जहिड़ो जानीअ खे। जे जानी जूए में आयो त ॼण सहसे सारंग थिया। पिरीं पखे में आयो त कलब खे करार थियो ऐं ग़म गुज़ार थियो। शल पिरीं पासे खां परे न थियनि। ताड़े तंवार कई आहे ऐं हारिन हर संभाया आहिनि। उतर पार खां ककर कारा वेस करे आया आहिनि ऐं विॼूं लाल लबेस करे पहरे आयूं आहिनि। सांगिन खे घणा सुख थिया आहिनि। पटनि में खथूरीअ जी ख़ुशबू फैलियल आहे। मल्हार जे वेस में पिरीं पाण पसायो आहे। पिरीं खे पसंदे दिलि जूं मुरादूं पुरियूं। आशिक जे नेणनि मां जुड़ लहे ई नथो। पोइ बि उभ में ककर हुजनि न हुजनि पिरीं खे सारियो संदसि गलनि लुड़क लड़ियो पवनि। सारंग जे अचण सां संघारियूं सुरहियूं ऐं सायूं थियो थियनि। हू मखण सां मुठियूं थियूं भरनि ऐं तोक पायो थियूं पाइनि। हू मखणनि सां मुठ थियूं भरीनि ऐं तोक पोयो थियूं पाइनि। अन्न अर्ज़ां थो थिए ऐं झंग जा मिड़ेई थोक जहिड़ो चिभिड़ खुंबियूं वग़ैरह जाम थियनि था। संघहार पंहिंजा धण वल्हारनि में वञी उचारीनि। सारंग खे माण्हू, मिर्ग, मींहूं, आड़ियूं, ताड़ा, समुंड जूं सिपूं मतिलबु सारो आलम थो सारे। चढ़नि जी झूंगार कलब तां कट लाहियो छॾे। सारो बर ख़ुशीअ वजां साज़ सारंगियूं ऐं सुरंदा थो वॼाए। सारंग पटनि ते सराहियूं थो पलटे। सारंग में इहो ई सिंगार आहे जहिड़ो लाख जी लालीअ में। बादल बुर्जनि सां रसीला रंग कढियो बीहनि। विॼूं खटण हार जियूं थियूं खिड़नि। ॻाढ़े मखमल जे रंग जे
मींहं वसकाराद सारंग जे लबनि जी लालाण या विज जी लालाण ॾिसी हैरत में पइजी वञनि ऐं महबूब सारंग जे वेस में ज़ैफ़रान साण खई आहे। विजुनि जी नवाज़िश मिड़नी विलायतुनि ते आहे, रुगो ॾेह जा ॾुकारी मातम में आहिनि। छो जो अन्न महांगो करे विकिणण लाइ मेड़ियो हुआऊं, सो सस्तो विकिणणो पवंदो। ऐं वेचारियूं वांढियूं बि फ़िक्र में आहिनि, जे उतर संदन निजरा ड्राहे छॾे त जेकर कंहिंखे कारूं कनि। ऐं उहे कांधनि जे पांध बिना कपह में ठार पयूं ठरनि। नींहं ऐं मींहं ॿई अखर हेकिड़े आशिक जे अंदर में बि झुड़ झूर थो रहे, झुड़ झूर थो वहे। संदसि नेण दाइम मल्हार जीअं पिया वसनि। हिन सुर में शाह साईं मींहं जे मुंद में कुदरत जे रंग ऐं रौनक जो बयानु कयो आहे। मींहं सारे आलम में आसूदगी थो आणे ऐं उन्हीअ करे इलाही मेहर जो निशान आहे। सारी काइनात मींहं लाइ सिके थी। शाह साईं मींहं में हक़ीक़ी महबूब जो हुस्न थो बसे। मल्हार जे मुंद में चौतरफ़ मौज ऐं मस्ती छांइजियो वञे। झंगनि बरनि ऐं पटनि में सारंगियूं ऐं सुरंदा पिया ॿुरनि ऐं संघार ख़ुशीअ में मस्त थियो वञनि। आशिकनि जे अंदर में अपार झुड़ लॻियो वञनि ऐं हू पंहिंजनि महबूबनि खे सारियो अखियुनि मां मींहं पिया वसाईं। शाह साहब हिन सुर में सारी दुनिया लाइ हुब जो इज़हार कयो आहे ऐं उन मां आसूदगीअ लाइ धणी जे दर ते सवाल कयो अथसि। संदसि दिल में जो सारी मखलूक़ात लाइ दर्द हो, सो हिन सुर मां आईने मिसल अयां याने ज़ाहिर आहे। शाह साईं ग़रीब माण्हुनि जे सुख लाइ हरदम ऊने में हूंदो आहे। ॾुकारियुनि ऐं मूज़िन जे रवश ते संदसि सीने में दाइमी अफ़सोस ऐं अरमान हो। एतिरे क़दुरु जो हुननि जो जिहान में हुअण ई न थे वणियसि। फरमाए थो त हुकुम थियो बादल खे त सारंग साठ कजनि, विजूं वसण आयूं टह टह मींहं टिमनि। पंजनि मां 15 थिया ईअं था वरक वरनि, ॾुकारिया ॾेह मां शल मूज़ी सभु मरनि। वरी वॾे वस जूं कयूं ॻाल्हियूं गंवारनि, सैयद चए सभिनि आहे तूं तुंहिंजे आसरो। सारंग जे दास्तान पहिरें में शाह साईं बरसात खां पहिरियां ऐं बरसात वसण बाद जे हालातो वाक़ियात जी मंज़रकशी करे थो। चवे थो त बरसात खां पहिरियां जॾहिं ताड़ो पखी तवार कंदो आहे त मारू माण्हू सम्झी वेंदा आहिनि त हाणे ज़रूरु बरसात वसंदी ऐं उहे पंहिंजा हर संभाहींदा आहिनि। ऐं झुड़ थियण बाद जॾहिं वॾफड़ो मींहुं वसंदो आहे, पलर जी पालोट थींदी आहे त पटनि ते सावकूं लॻी वेंदियूं आहिनि। सांगियुनि में नओं साहु पवंदो आहे। संदन गूंदर मिटिजी वेंदा आहिनि ऐं चौधारी रंग लॻी वेंदा आहिनि। तर ऐं तरायूं भरिजी वेंदियूं आहिनि ऐं पटनि मां खथूरीअ जी ख़ुशबू पई वेंदी आहे ऐं संघारियूं पिरें फुटीअ जो मखण पियूं विलोड़नि ऐं ॾाढियूं ख़ुशि आहिनि। सारंग खे याने बरसात खे रुगो माण्हू न पर मिर्ग, मींहूं, आड़ियूं ऐं तारा बि था सारियूं। समुंड में जे सिपूं आहिनि से बि नए सिज याने मींहं लाइ पयूं निहारियूं। दास्तान पहिरें में फरमाए थो त आगमियो आहे लॻ पसु लतीफ़ चए, वठो मींहुं वॾफड़ो कढो धणक आहे।
छन छॾे पट पओ समर संभाहे, वेहो मलाहे आसरो अलाह। आगम कया अलाह लॻह पस लतीफ़ चए, पलर जे पालोट सी पटन झलिया पाह। वाहिद वॾाई कया मथे गसन गाह, सांकिन वरिया साह उठुन आप आगूंदरो। आगम ईअं न अंको जहिड़ो पसण पिरीअ जो, सेणन रीअ सैयद चए, रूह न रुचन रंग, सहसे थिया सारंग। जानी आयो जूई में, जानी आयो जूई में थियो कलब करार। वहलू विचाई वयो करे गम गुज़ार, निज़ारो निर्वार पीअ पसायो पंहिंजो। अॼु पुण उतर पार ॾे ताड़े कई तमार, हारिन हर संभाहिया सराह थिया संगार। अॼु पिण मुंहिंजे यार वसण जा वेस कया, अॼु पुण उतर पार ॾे कारा ककर कयसि। विजूं वसण आयूं करे लाल लिबेस, पिरीं जे परदेस मूंखे मींहं मेड़िया। अॼु पुण उमेदूं आगम संधियूं उभ में, सावण पसी सरतियूं सॼण सारियो ॾियूं। आऊं आसाइती आहियां मान भिजाए भूं, घर त घुरजी तूं मुंद मिड़ई मींहं जी। उतरां थे आयूं करे हकल हूअ, भरे तल तरायूं जोड़े हलियूं जूए। पसोजा पटन में खथोरीअ खुशबू, अची रूबरू उठियूं रोज़े तां रसूल जे। अंगण ताज़ी ॿहर कुंडियूं पखा पट सुहन, अंगण ताज़ी ॿहर कुंडियूं पखा पट सुहन। सुरही सेज पासे पिरीं मर पिया मींहं वसन, असां ऐं पिरियन शाल हुअन बराबर ॿीहड़ा। बर वठा तर वठा वठियूं तरायूं, पिरह जो पटन ते कन विलोड़ा वायूं। मखण भरे हथड़ा संगारियूं ठायूं, सारे ॾोहन सामुयूं ॿोलायूं रायूं। बानियूं ऐं बायूं पखे सुहन पंहिंजे, बर वठा थर वठा वठो जेसर मीर। आगम करे आयूं पावर भरे पीर, लाथाऊं लतीफ़ चए वांढिन मथां वीर। सरहा कयाऊं सीर संघारियूं, सरहा कयाऊं सीर सरयूं संघारियूं थियूं। बर वठा थर वठा वठी कच्छ किनार, पोयाड़ीअ पटन ते ॾिस नायाऊं नार। सबा जे सतार लाथा ॾुर तॾे, सारंग सार लहेज अलाह लॻ उञन जी। पाणी पोज पटन ते, पाणी पोज पटन में अर्ज़ां अन्न करे। वतन वसाए त संघारन सुख थे, सारंग खे सारी माण्हू मिर्घ मीं। आड़ियूं अबर आसरे ताड़ा तंवारी, सिपूं जे समुंड में नए सिज निहारी। पलर पियारी त संघारन सुख थे। दास्तान ॿिए में ककरन जी सूंह सोभिया बयान करे थो। अॻिते हली वरी कुझु जॻहियुनि जा हवाला थो ॾे त किथे किथे मींहुं वसियो आहे। ऐं वरी आख़िर में चए थो त हिन बरसात बरन पटन खे सिंगारे छॾियो आहे। हर माण्हू ख़ुशि आहे, सिर्फ़ जेके बेवाहूं आहिनि रनज़ालूं आहिनि उहे ॾुख में आहिनि, छो त उन्हनि जो को वारस विलो न अथनि। ॿियो त उन्हनि जा पखा छिनल आहिनि, उन्हनि जा घर ड्रही पिया आहिनि, तॾहिं उहे वीचारियूं ॾुख में आहिनि। फरमाए थो त सारंग साई सिट जहिड़ी लाली लाख जी, ईअं से उबुन अंगिया जीअं से चुनीअ चिट। बरसियो पासे भिट भरियाई कुन किराड़ जा, भिरी भिट ते आयो सारंग सोहिज मंझां। खिड़ियूं खटण हार जीअं विजूं उतर वाव, सुराहा सब्ज़ा थिया ड्रामण ड्रिब कया। पहिरे पटनिया भरियाई कुन किराड़ जा, भरियाई कुन किराड़ जा वुठो वारियासो। खुणे तीअ खिविण कयो चङो चौमासो, माकाणीअ तां मोटियो ॾेई पब पासो। ख़ालिक कयो ख़ासो चीहो चुखीअ कंदिए,
अॼु रसीला रंग बादल कढिया बुर्जन सी, साज़ सारंगियूं सुरंदा वॼाए बर चंग, सरायूं सारंग पलटियूं रात पधाम ते, मींहां ऐं नीहां ॿई अखर हेकिड़े, जे वसण जा वेस करे त ककर कन कीहां, बादल थी बीहां जे आगम अचण जा करी। कुणकन कांध चित कयो झुड़ पसियो झिजन, वररीअ वांढियुनि अॾिया पखा सेम पुसन, उतर ड्राहे उन जा त कंहिंखे कारूं कन, वारिस वरे तन अचे शाल ओलो करे। कुणकन कांध चित कयो झुड़ पसियो झुणकन, सुणियो रड़ रैत जी कलियूं थियूं कंबन, कलियूं कीन कुछन वेचारियूं वरन री। दास्तान 3 में फरमाए थो त बादलन जी अहिड़ी चाल आहे जो हाथी बि उन्हनि खां हलण जी चाल पिया सिखनि, ऐं मींहं जा जेके वसकार आहिनि उहे विजड़ियुनि जी लालाण ॾिसी हैरत में पइजी वञनि, जेके संघारियूं आहिनि जिन जा वर उन्हनि सां गॾु आहिनि उहे सरहियूं आहिनि, ख़ुशि आहिनि ऐं गुलनि जा हार पोयो ॻिचीअ में पयूं पाइनि। पर जेके वेचारियूं वांढियूं याने जन जा मुड़ुस जन जा कांध उन्हनि खां परे आहिनि या जन जा कांध हिन दुनिया में नाहिनि रहिया, उहे पंहिंजे वरनि खे पयूं सारिनि ऐं कपाहनि याने सवड़नि में बि वरनि खां बग़ैर ठार पयूं ठरनि ऐं ॾकनि पयूं वरनि खां बग़ैर सवड़नि जे अंदरि। फरमाए थो त गनीर गत सिखनि चलण जी चाह पए, हिंडवा हैरत में पिया, हिंडवा हैरत में पिया लाली की लबन, चिमकन चौॾस चंड जीअं विजड़ियूं वेसन, लोचन था लतीफ़ चए पसण लय प्रियन, कैसर करीबन संभाहे साण पिया, मुंद थी मंडल मंडिया कई ओहीड़न ओक, छाछर थी छनन में मींहूं चरन मोक, सरहियूं थियूं संघारियूं पोयो पाइन तोक, मेहा चिभिड़ फंगियूं जित थियन सभेई थोक, लाहीअ मथां लोक डोलाए जा ॾींहड़ा, मुंद थी मंडल मंडिया ताड़े की तमार, हारियुनि हर संभाया सुरहा थिया संघार, अॼु पिणु मुंहिंजे यार वसण जा वेस कया, मुहिब मुंहिंजा सुपिरी आणे ई अलाह, तोखे सारियो साह उकंडियो आहूं करे, कांध तुंहिंजे पांदरीअ संजे सीअ मरां, कामिल कपाहुनि में पेई ठार ठरां, तारीअ तो तरां जीअं वर विहाणीअ वारीअ, कांध तुंहिंजे पांदरीअ सीअ मरां सभु रात, कामिल कपाहुनि में झप न अचे झात, अची जे प्रभात त आऊं सीअन सारे। दास्तान 4 में सावणी जी बरसात बाद हर हंधि ख़ुशहाली सावक ऐं मारुनि जे मुंहं ते मुर्क आहिनि। उन जो नक्शो छा साईं कुझु हिन तरह चिटियो आहे, सजण सावण मींहं जीअं झुणकनि पासे झोक, ॾींदा पाह पटनि खे मंझां मींहं मोक, लस पियारी लोक आगम कयो अखियुनि से, वाहुंदा विजूं थियूं खिड़ियूं ॾांहुं खंभात, कुंडियूं काहे गस करियो वछूं करियो वाट, संघारन सुख थियो लथी उञ उसाट, झुड़फुड़ ॾेई झाट, झुड़फुड़ ॾेई झात पुसाईंदियूं पटियूं, सॼो साफ़ न उभरे सरले विचां सिज, मोह चढ़ियो माण्हुनि खे ॾे वाधायूं विझ, हींअड़ा खप मखिज सिघा मिलंदई सुपरी, ढट ढरी पट पेयूं थिया वल्हारन वीह, सिज चंड न पाड़ियां
सेणन जे शबीह जे जानी अंदर जीअ से पिरी पे ही घर आया। ढट ढरी पट पेयूं विजुन कया धर्म वाहिद वॾाई कया कुंडिन साण करम संघारन शर्म रख मुंहिंजा सिकरी। दास्तान चौथे में शाह साईं जो जग मशहूर बैत पिया है जंहिंमें कई मुल्कनि जा नाला वरिता अथसि ऐं आख़िर में चयो अथसि त ए मुंहिंजा धणी ए मुंहिंजा साईं ए मुंहिंजा पालनहार तूं सॼे आलम खे आबाद कर। उन्हनि जे सदके असांजे सिंध खे बि खुशहाल कर आबाद कर। फरमाए थो त मोटी मांडराण जी वारे कयाई वार मोटी मांडराण जी वारे कयाई वार विजूं वसण आयूं 14 ऐं 14 के उथी वेयूं इस्तंबोल ॾे के मिड़ियूं मगरब पार के चमकन चीन ते के लहन समरकंदिन सार के रमी वेयूं रूम ते के काबुल के कंधार के दिल्लीअ के दखन के गुड़न मथे गिरनार कहीं जुंबी जैसलमीर तां ॾिना बेकानीर बकार कहीं भुज भुजायो कहीं ढट मथे ढार कहीं अची अमरकोट तां वसाया वल्हार साईं सदाईं करी मथे सिंध सुकार साईं सदाईं करी मथे सिंध सुकार दोस्त मिठा दिलदार आलम सब आबाद करी। अचो त शाह साईं जे हिन घुरियल दुआ खे सम्झूं छो त ही दुआ सिंध जी रवायतुनि जी अमीन आहे। सिंध जा माण्हू हमेशह पहिरियां ॿियनि लाइ दुआऊं घुरंदा आहिनि त ए मुंहिंजा धणी ए मुंहिंजा पालनहार पहिरियां सॼे जग जहान ॾे ख़ैर कयो पहिरियां सॼे जग जहान खे रोज़ी ॾियो पहिरियां सॼे जग जहान जी रोज़ी रिज़्क़ में बरकत ॾियो। उन्हनि जे सदके असांजे सिरनि असांजे घरनि असांजे तरनि जो ख़ैर करियो। शाह साईं जे इन पैगाम खे सम्झंदे दुनिया जे सभिनी मज़लूमनि सभिनी ग़रीबनि सभिनी लाचार क़ौमनि जे पासे बीहूं त जीअं उन्हनि जे सदके असां तां बि ॾुख ॾोलावा ख़तमु थियनि ऐं असां बि खुशहाल थी सघूं। जिए सिंध जिए लतीफ़ साईं जी ॿोली।